शामिल करते हैं। जामशोरो से रिपोर्ट कर रहे हैं मोहम्मद अहमद समू। SUP समेत दीगर मुख्तलिफ पार्टीज़ के रहनुमाओं की तरफ से बनाई हुई कुदरती वसाइल जद्दोजहद कमेटी के रहनुमाओं ने जामशोरो प्रेस क्लब पर प्रेस कॉन्फ्रेंस की है। ॿी ॻाल्हि कई, पहिरीं ॻाल्हि असांजो झेड़ो कंपनी सां पियो हलियो त ज़िले इंतिज़ामिया असांजे विच में आई। असां डायरेक्ट कंपनी जे ओनर सां ॻाल्हायो, इन में ॿिया इदारा विच में आया। ही विच में आया त भाउ मसइला त असीं हल था करियूं। त हाणे असीं इन करे हिन सां नथा ॻाल्हायूं जो ही नाकाम विया आहिनि। हाणे असीं चवंदासीं या कंपनी ओनर अचे या ही कुझु खणी अचनि। मिसाल तौरु स्कीमूं सॼियूं सर्वे करे विया, पाणी स्कीम सर्वे करे विया, ॿियो टियों करे विया, सभु ॻाल्हि ठीकु आहे, टेंडर न थियूं। ही कुझु करे पोइ अचनि न। गैस जी मिसाल ऐलान आहे, उहो करे पोइ अचनि न त पोइ असीं उथंदासीं, पोइ विच रखंदासीं। अदरवाइज़ ही कूड़ा हिन जी ॻाल्हि सां एतबार कोन्हे का। असांजी ڪوشش هوندي ته ڪمپني جو مالڪ اچي، انهن جو وفد اچي ڳالهيون ڪري ته اهو بهتر ٿيندو।